त जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म आप जम्मो संगवारी मन के। त हमन ह एदे खेत तरफ आए रहेन संगवारी हो घूमे ला। कल हमर तरफ इतना पानी गिरे, इतना पानी गिरे हे कि बहुत ज्यादा पानी गिरे हे। अउ हवा गर्रा इतना करे संगवारी हो कि हमर छानी के खदर भी उड़ा गे हवय। अउ देख सकत हव आप मन ह, खेत मन ह पूरा मतलब गीला हवय, पानी गिरे हवय त। अउ हमर एती बर के पानी ह ऐसे हवय के मतलब जमीन ह ऐसे हवय संगवारी हो के पानी ह गिरथे कस के, मगर मट्टी ह पानी ला मतलब पूरा सोख लेथे अउ दूसरा दिन ऐसे लगथे जैसे गिरे नइ हे। ए तरफ देख सकत हव आप मन ह, एदे पूरा सूखा हवय। अउ एदे मन ह काय करत हे, चलव आप मन ला मैं ह देखावत हवं। त एदे बोइर कांटा ल काय करत, का चीज बर खींचत हस बोइर कांटा ल तैं ह? मेड़ पार ला सुधारत हंव। ए, मेड़ पार ला। कांटा हे संगवारी हो। अउ ये बोर के कांटा म कुकुर बिलाई नइ आवय, त ओकरे बर हमन ह रोपा करत हन, का करी? छेकत हन, छेकत हन। त संगवारी हो, एदे पानी गिरिस हवय, त एदे जिमी कांदा ह मतलब उग गे हवय मस्त। अउ एदे हमन आए रहेन घूम के जात हवन। अउ मैं ह संगवारी हो, मैं ह आगी अतना करके आए हवं, त अभी तक के पैना भी आगिस होही। मैं सोचेंव के खेत तरफ ला थोड़ा से घूम लन करके। अउ हमन ह हमेशा आते रहिथन, ऐसे नहीं है कि पहली बार आवत हन संगवारी हो, हमन ह खेत तरफ ना हमेशा शाम टाइम आथन चे। त ऐसे ओमे रहिथन त आए टाइम नहीं मिलतिस, बाद म जाहूं करके सोचे त हर चीज नारियल गिर गए। नारियल गिरिस तैसे लगत हवय संगवारी हो, आज ऐसे हमन नारियल टूट टूट के गिरत हे। अउ एदे हमन बेल पेड़ लगाए हवन, ओमा कीड़ा लग गे हवय, त पूरा पत्ता खराब हो गे हे संगवारी हो। त अब हमन ह जावत हवन घर, काबर के पैना आ गे हे, उही खाना बनाए हवं त खाना बनावत हव संगवारी हो, पैना भर के आए रहेन खेत तरफ। देह कति बर अटक गे, अब जाबो कहत हवन त। अउ एदे गरुवा ह काखर घूमत हवय, ओखरे सेती हमन ह ईंटा म एला घेर दे हवन संगवारी हो, काबर पूरा अउ लगाए रहेन पेड़ पौधा बहुत सारा, तेला खून कचर के नाश कर दे रहिन हे, तेखर सेती। अउ एदे कीड़ा ह खात हे, ओ पत्ता ले ह तोड़ तोड़ के फेंकत हवय, है ना? देखा, दुरिहा म रख, मोला डर लगथे बहुत। चल, त अब चलथन हमन ह संगवारी हो, त मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो म। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।